त जय जोहार संगवारी हो, आज के ठार बकचोदी म स्वागत हे आप मन के। आज हमन फिर आ गए हन इंस्टाग्राम के अइसे अइसे रील ल लेके, जे रील मन म गाना चलत हे, मोरे जान बर काजर लेना हे जी, होंठ के लाली जी, कान के बाली जी। देखा अब ए गाना म अइसे अइसे टूरी से लेके टूरा तक मन रील बनाथे, जे मन अपन दई ददा के कमई म पैंट शर्ट से लेके चड्डी तक ल लेथे, अउ ओहू मन कथे, मोरे जान बर काजर लेना हे जी, होंठ के लाली जी। अरे गुड्डू, तैं तोर जान बर काजर ले या फिर होंठ के लाली ले या फिर कान के बाली ले, लेकिन कभू अपन माँ बर तैं 20 रुपया के भजिया लेगे हस या फिर बरा लेगे हस? लेके देखबे, माँ कसम खुश हो जाही। मोर जान बर, मोर जान बर काजर लेना हे जी। खैर, पहिली तो गांव-गांव म ठाकुर आ जाय बाल काटे बर। आजकल के फैशन तो अइसे हो गे हे कि सैलून म जाए बिना तो बाल नी कटत हवय, लेकिन ओकरो बर पैसा चाहिए। तभो ले पैसा तो मांगेच बर लागही ना घर म। एकर सकल ल देखा हे, काम बूता करत होही, 10 रुपया के कमई नी अउ एकर जान बर काजल लेना हे, होंठ के लाली लेना हे, कान के बाली लेना हे, यहाँ तक कि त चला यार, आज के ब्रांड न्यू वीडियो ला स्टार्ट करथन अउ देखथन एमन के अइसे अइसे रील ला, जेला देख के छाती म पथरा लदक के चुपचाप सूत जाना चाहिए या फिर दू चार शब्द बोलना चाहिए। त चला। मोरे जान बर, मोरे जान बर काजल लगाहूं जी। अई काजर लगाबे, फबही तोर थोथना म काजर ह। जान बर। देखा यार, हमर छत्तीसगढ़ म टॉप टॉप लेवल के टूरी टूरा मन हावय ना, जेमन छपरी हे। हाँ, हाँ, छपरी हे। ई मन ला देख के उमन ला हौसला मिलथे कस लागथे। देखा एमन के लुक ला तो देखा भई, टूरी के लुक ला तो देखा, एला कान के बाली लगाए बर लागही, होंठ के लाली लगाए बर लागही, काजर लगाए बर लागही। एहा अगर पान पतई ला घलो पहिर दिही ना, त मॉडल म गिनती आथे, मॉडल म। मॉडल म। मोरे जान बर, मोरे जान बर। ओ हो हो, ए का तो नोनी, नहीं बी का तो नोनी, ज्यादा नहीं कहत हूँ, सीएच का दे नोनी। अगर अइसे पूछ दिहा ना त हालत खराब हो जाही एमन के। अरे भैया, एमन ला मोबाइल कोन दे देथे? अभी भई राम एमन खाली प्रैक्टिस करत हे, बड़े बाढ़ के मन एल्बम म काम करही। भले गाना के सुरताल समझ आए चाहे मत आए, भले पढ़ई लिखई करे सकय चाहे मत करे सकय, लेकिन लिपसिंग बहुत अच्छा करथे। मोर जान बर काजर लेना हे जी। अरे काजर पहिली मत ले, 2 रुपया पेन म पहिली पढ़ लिख डार। ए आजकल नान नान टूरी मन के घलो लफड़ा ह ना बहुत ज्यादा रहिथे। पेट म गुहू नी हे अउ पहाड़ म हागे बर चले हे। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं रानी बोलत हवं। आज तुमन ला एक ठो जरूरी बात बताना चाहत हूँ, इंस्टा फैमिली हो, सुनत रहिए गौर से। तो गांव के रहय कि इंस्टा के रहय? गांव के रहय चाहे इंस्टा के रहय, ये का गोठ हे रे बाबू? पहिली गोठ ला सुन लेथन, ओकर बाद थोड़ा रिप्लाई उप्लाई मारथन। गांव के मन ला बोलिहा कि मोबाइल बता, चाहे वो लड़की हो या लड़का हो, ठीक ना? अगर वो नहीं देथे हो तो दूसरा जगह सेटिंग हवय, तुमन ला बहाना खोजी दूसर बहे करके, तुमन धुरिया जाए के, ठीक ना? अउ इंस्टा के बात आइस, त इंस्टा में सात आठ झिन गर्लफ्रेंड पड़थे, तुमन पता है। अपन सेटिंग ला बोलिहा कि मोला इंस्टाग्राम के आईडी दे, नहीं तो वो अपन बॉयफ्रेंड होय त ओहू ल बोलिहा मोला इंस्टा के आईडी दे। एला जल्दी संगवारी हो, कोई धोखा मत खाही के कि मैं ह एला बनाए हवं। चल ठीक करे बनाए हवस, लेकिन ये दुनिया ह पूरा धोखेबाज हे नोनी बाई। तैं ह पता नहीं कहाँ कहाँ ले आ जाथे ये मन यार। अगर एला मैं ज्यादा कुछ कहि दिहा ना, तभी एकर घर वाला मन मोला धमकी दे के चालू कर दिही। अब तुच मन बतावा, अइसे अइसे गोठ गुठियाही त कोन नी कही? सबसे पहिली तो बात, एला मोबाइल कोन दे दिस? घरेच वाला मन तो दे हे ना। घर वाला मन बिगाड़त हे त बिगड़बे तो करही। चुंदी ल बढ़ाए म नोनी जिंदगी नी बढ़ जावय, समझत हस ना? स्ट्रगल करे बर लागथे, स्ट्रगल, धोखा वाला स्ट्रगल नहीं। आजकल सोशल मीडिया म ठेपा ठेपा टूरी टूरा मन आ जाथे सोशल मीडिया म नांगर जोते बर। गोठ बात तो करे ठीक से आए नहीं, अउ प्यार मोहब्बत के दर्द, दुख, तन्हाई, आलम अउ निपोर चांदी जोन भी रहय, जैसे कि ये मन ला देखा। हाँ वो जिया चंद्रा, जानत तो होइहा एला, वही स्कूल वाली, माँ कसम गंगा नहा लेथे वो। तैं ह वो रील बनाए बर स्कूल ला नी छोड़त हस, घर ला नी छोड़त हस, रोड मन ला नी छोड़त हस, खेत खार ला नी छोड़त हस, त कम से कम ए नोनी ला तो छोड़ दे वो। देखत हस बिचारी ला, ठीक से लिपसिंग करे घलो नी आत हे ला, ओला तैं रील बनवात हस। ए वीडियो के फिल्टर लगाए हे, ते ह चमकत हे या फिर लिपस्टिक ह चमकत हे? असना असना रील देख के मोर माथा ह धमकत हे। आय। देख भाई राम, आजकल इंस्टाग्राम म ना चांदी हे ना लोटा हे। अगर तोर करा मोबाइल हे त तोरो मुट्ठा हे। हौसला के बात करत हों भाई रे, नियत बहुत खराब हे यार तुमन के। अब देखा, मैं ए वाला वीडियो म मैं स्कूलिया टूरी टूरा मन ला रोस्ट करे रहें, करे रहें ना, देखे हवा कि नहीं देखे हवा, जाके देख लिहा। आधा से ज्यादा इंस्टाग्राम म तो स्कूलिया टूरी टूरा मन भराए भाई रे, आधा से ज्यादा, 50% मन तो पूरा स्कूलिया टूरी टूरा मन हे। दू चार ठा रील हे हू मन के, हू ला देख लेथन। जान बर, मोरे जान बर, काजल लगाहूं जी। मैं जानत हों तुमन ला, मैं जानत हों तुमन ला कि असना असना रील ला देख के तुमन ला गुस्सा आत होही, तुमन ला डबल गुस्सा तो मोला आथे। मैं असना असना डायलॉग मार सकत हों अभी, लेकिन यूट्यूब मोर दिहाड़ी काट दिही भाई। अभी अभी तो धंधा पानी स्टार्ट होइस भाई रे। बाकी थोर थार तो हरदी मिर्चा छींच के जाबो, बाकी सिट्ठा लागही त तुमन संभाल लिहा। तैं ह तोर जान बर खाली स्कूल ड्रेस ला पहिर के आ अउ दबा के फिल्टर लगा, सुधा भर रील बना, भात बासी खा अउ आराम से सो जा। पता नहीं यार, ये स्कूल जाथे कि नहीं जाए, लेकिन जब भी मैं इंस्टाग्राम म देखथों ना, तो वही जगह में स्कूल ड्रेस ला पहिर के असना असना ट्रेंडिंग ट्रेंडिंग गाना ला देखत रही अउ रील बनाए के चालू, स्कूल ड्रेस पहिर के, मोरे जान बर। मोरे जान बर, काजल लगाहूं जी। सरकारी स्कूल म दू चोटी पहिन के जाना जरूरी रथे नहीं, जैसे कि ये ह पहिने हावय, लेकिन ये दू ठा दइसे करके करे हावय, चुंदी ल काट के राखे हे। नहीं, ये सब का यार? चला बड़े भैया, हमन मान गे न, ओहा डिजाइन हे, लेकिन तैं ओमा फ्रेम लगा ले रथे ना, माँ कसम अति सुंदर दिखिस। मोरे जान बर। लगा लेथे त का होतिस, ऊ खुश हो जातिस। तैं तोर जान बर काजर लगा, लिपस्टिक लगा, पाउडर लगा, लेकिन रात के लगा। समझत ह ना, रात के। जान बर, मोरे जान बर, काजल लगाहूं जी, होठ के लाली जी, पाउडर लगाहूं। ओ हो हो, काजर लगावा, लिपस्टिक लगावा, पाउडर लगावा, दिखत हे मन के सकल ह, दिखत हे, बने दिखत हे का? ए मन के पांचों झन के जान ह देखिस होही त कहिस होही ए मन ला, एक एक झन करके रील बना ले रथा, जरूरी हे पांच झन ला रील बनाना हे एके संग? मोरे जान बर काजर लगाहूं होठ के लाली। कभू कभू अइसे रील ला देख के ना मोरो मन होथे कि मोर जान बर मैं लेके जाथे, लेकिन फिलहाल हमर जान तो भाई हमर महतारी हरे। कमेंट में जरूर बता दिहा तुमन के जान कोन हरे। मोरे जान बर, मोरे जान बर, काजल लगाहूं जी, होठ के लाली जी। तोर जान ह तैं काजर लगाथस त तोला पसंद करथे, या फिर लिपस्टिक लगाथस त पसंद करथे, या पाउडर लगाथस त पसंद करथे। भारी बेकार जिंदगी हे ओकर, मैं बता देथों। अरे लुगरा सुगरा पहिर के बना दे रथे ना, त उहू ह कमेंट करके "I love you" अइसे तो कबेच करथिस। मैं नहीं कहत हों, ओह कथिस कहत हों, एकर जान ह। पहिर तो डारे हे लुगरा, बोर्री अंग दिखत हे उघरा। मोर जान बर काजर लगाहूं जी। मोर वीडियो ला कई झन टूरी मन देखथे त ओमन सोचत होही कि खाली टूरीच मन ला रोस्ट करथे भैया ह। अरे कोई बात नहीं नोनी हो, टेंशन मत लो, आज हमन टूराओ मन ला करबो। अरे गुरुदेव, रील बनाए बर सैलून म गे हस या फिर बाल कटवाए गे हस या फिर सैलूने ह तोरे? ए हाँ। बाकी तोर लुक ला देख के तो मोर जिवरा पुक पुक होथे रे बाबू। ए ह करत हे जिंदगी में स्ट्रगल। का जिंदगी हे भैया एकर, वाह। एती कामो चलत रहय अउ ग्राहक नहीं आइस त फिर रील बना के स्टार्ट कर दे। काजल लहा, होठ के लाली लहा, कान के बाली लहा, पाउडर लहा। बाकी पर्सनल कैमरा में रखे हवस कि नहीं रखे हवस, या फिर कोई ग्राहक आथे ते मन ला मोबाइल धरा के काजल ले देहूं जी। कोई बात नहीं भाई, अच्छा से बना यार, बढ़िया स्ट्रगल करत हस। अगर समय रही त तोर करा खाए पिए आ जाबो हमन फोकट म। ओहो, जान बर पाउडर लेबे। जब एमन दुकान घलो जात होही ना, त खई खजाना खाए बर तो हर कोई जाथे भाई, लइका से लेके बाबू लइका तक मन। 10 रुपया घलो एमन के दई करा घलो मांगत होही दुकान जाए बर, अउ जान बर पाउडर ली, काजल ली। अउ हाँ भाई, तैं ओमेर रीलेच बनाए बर बैकग्राउंड बढ़िया आही कहिके गे हस या फिर छिच्छी करे गे रहे? मोर जान बर, मोर जान बर काजर लेना हे जी। अरे पहिली कमा धमा लेवा, ओकर बाद अपन जान बर काजल लिहा, पाउडर लिहा, रंग रंग के लिहा, गोड़ई से लेके मुड़ी तक के हर एक चीज सामान आथे, वो चीज ला लिहा। अभी कोई अपन दोस्त यार मन ला फोन कर दिही अउ 200 रुपया दे ना भाई, जरूरी हे यार। हाँ, त नइ हे कह दिही। अउ इहाँ देखत हवा, मोर जान बर काजल ले देहा। का जिंदगी रे गुड्डू। अब मोला बिदाई देथन, खाली दू ठा रील बाँचे हवय, ओकर बाद मोला नहाना भी हवय। म तो खोचाए नहीं है गुलाब के फूल। रील तो बनाना है बंदी ला, फिर चाहे पुल मिला या फिर फूल। अगर तुमन बिलासपुर के होइहा ना, त कहूँ ना कहूँ कोंटा मेर एला तुमन भेंटिच डारिहा, दिन के रहे चाहे रात के। कभू कभू यह रोड म रही, त कभू कभू खेत खार म रही, कभू कभू स्टेशन में रही, त पूछा ही मत अब। आय भैया ल बतावा ना भौजी, कोन फूल फेंक के मारथे तेला? रील बन गिस होही ना भौजी, त थोड़ा धान वान ला बगरा देवा, सुखा जाही। त बस यार, आज के लिए बस अतना ही, वीडियो खतम। दया मया, मया दया राखे रहिहा। अगर वीडियो अच्छा लगिस त दबा के लाइक मारा, चैनल में अगर नया हवा त चैनल सब्सक्राइब करा, काबर कि ठार जंगल में इसने हंसवाए के कोशिश हमेशा मोर जारी रहिथे। अउ कमेंट में लाल दिल जरूर भेज दिहा, ताकि कोई देख के दिल खुश हो जाए। बाकी मिलथन अगले वीडियो में, धन्यवाद।